तो राखी दे दिया तई आ देव के आई आम चिवड़ा है भेंट कला बहुत दिन हो गेल आ 4-5 दिन रहल जाई त खा पी के टाइट होके आवल जाई। चल मामा कन चल यही जगह लगा दी आम चिवड़ा उतार ले। रक्षाबंधन कहिया है? बिहार है न बिहान है ये बताव दूधू बहन बिहार कोनो राखी बांधे ना आई हो आई लो का जानी ऐसा ही रह जी का दो नो आई लो अबेरी सदरी लोग आई हां अबेरी सदरी आई तयावल जो कहां गोइल बा ये बेल बतावल जाओ लॉकडाउन के लोग गाड़ी घोड़ा न है मिले तो अथी से लोग आवई बा। मामा प्रणाम। खुशी रहा है बउआ प्रणाम। खुश रह ए बढ़िया हां हमें आखवर से कौन लोग ले बड़की का हो की छोटकी के हो बड़की के अब बड़की बउआ हो अब बड़की बहनिया में काहे ना आई रही हो मियाज ठीक ना है मियाज ठीक ना है रखिए बाने तो दिन उनका मियाज खराब हो गई बा बाकी दिन फोन करता था दूधू घन के बच्चे ए भाई ओकर नंबर मोबाइल में से डिलीट करो नंबर डिलीट करो ओकर मोबाइल में तो ओकर से कोनो नाता नहीं है हाई चट में तो दोगला हाई देखो तो काइसन फाइटर पेन के घूमत है ई तनी पढ़े लिखे में ठीक हो बात हाई एकदम का पढ़े कहे ना बबू नहीं पढ़े कहे ना पढ़े के जमाना खराब हो गई जैसे अपनी पढ़े के ए बाबू कटी भेज दे भी बहनिया और बड़ा की भेज रही है चिवड़ा आम राखी हां हैं अब काहे ना रखी है कोई है कि भैया बड़ खिसियात रहो ना तू ना गइल है तो भैया बहुत खिसियात रहो ना आजा होने मामी होई कहिए कि खाना पीना एथी कर ले जा बगल तू खा लिया आम जा जा मामी के दे दिया मामी के कहिया रखिया और रखिए जा हम बाद में बढ़वाए। अच्छा ठीक ध्यान रखे बंधन बजे आजकल के दिन जमाने इतना खराब हो गई डूब गइल बा का जानी बहनिया छोटकी दहा गइल का यही बारहवा में बड़की हवे ना कया दोनों सब कुटवा के भेज देलस एगो तो तनी ठीक बा एगो इतना कुटा लइका हो कि देखला फाटल पहन के आई रहल छोटका हां कुटी ना है बच्ची ई के हो छोटकी हो बताओ एकरो एगो साधा नु छोटकी है एगो हल बिया कि दोनों सब कुटवा के भेज देलस हैं छोटू के भेज दे बउआ घर परिवार ठीक बा नु हां सब ठीक बा फोन फान से बतिया रही है कहीं हमर कॉलेज ढका करन रहे सब तो बाहर आए है घर है हां कॉलेज हमर ढका करत रहे राखी बने आई तू ना खुशी रहो आज तू ये बउआ तू आइला है घंटा तो हो गेल आइला खाना खइला अभी ना खली अब घूमे जा अरे घंटा हो गई तो आइला तो दुआरी पे गयो मुंह तो सुन रक्षाबंधन के दिन ऐसा है हां बहन के दिन हां कि सब बहन सब आवत दिसन राखी बांधे आई हो बेचारी आइल बिया शारदा से राखी बांधे इनका के बनवा गए रखिया बांधे मान के चल आ एक नियाल बड़ी सन हैं साधा के चीज बा सादा के चीज ए बचिया पैसा उछा ना मंगू पैसा उछा ना मंगिया पैसा उछा हमारे पास हुआ ना ये लॉकडाउन में पैसा खत्म हो गए बा डहा गेल बा समूचा हाय आ कुछ खाओ के ले बड़ू मिठाई दाना रसगुल्ला हम खा जाएंगे तो भैया भैया हो आओ बहन के आश्रय हो खलै तो हम 1000 रुपया धैले पर यही दे दिले आ तो 1000 रुपया दे दिए हो हां आ ए बचिया आश्रय हो खलै जा ए बचिया भौजाई के कह के पूरी उरी बनवा के खा लियो बड़ी दिन पड़ाई बड़ उ तो एगो मुंगनी बिया के आइबो नहीं कइल जो न रे जा के बनवा
हमारे चैनल रोजगार इंडिया कॉमेडी को लाइक करे, शेयर करे और सब्सक्राइब करना ना भूले। ऐसन फाटल पैंट फैशन में ऐसा ना करे आप लोग। देखे हैं कि आप लोग कि आज के वीडियो में कि बहन सब राखी बंधन के लिए आई है, तो आप लोग के बहन नहीं आएगी तो परेशान नहीं होइएगा। लॉकडाउन लगा हुआ है और दूसरा नंबर चीज कोरोना सरवा इतना न फैल गईल बा कि आदमी परेशान बा बीमारी से ये लॉकडाउन में।